प्रणाम। तो IPL के जब से अपडेट देवा आगे बनी 2 दिन के तनी बहुत गिर कुछ तनी व्यस्त हो गई नहीं वैसे। तो कुल मिला के जब से 4 गो मैच भइल तो पंजाब के कलकत्ता के भइल आ ओमें जे पंजाब से बा से पंजाब जीत गई डकवर्थ लुई मेथड से, जौन मेथड आज लेना हमरा बुझाइल बा ना कोनो क्रिकेट देखे वाला जौन दर्शक बा ओकरा बुझाइल बा। तो मान के चलल जाओ जो कुछ बढ़िया होई भइल बा तो ठीक बा। तो पंजाब जीत गई। दूसरा ओवर भइल जो मैच भइल वो लखनऊ सुपर जायंट्स दिल्ली कैपिटल के बीच में भइल, जना में मार्क वुड जे बड़ा इंग्लैंड के बॉलर गर्दा उड़ा दिले 5 विकेट लहले। तो उनका से बड़ा डर लगा था। वर्ल्ड कप विश्व कप जौन बा एक दिवसीय विश्व कप भारत में खेला बा, तो इंग्लैंड के प्लेयर जो आके भारत में बढ़िया खेलता लग उसे हमारा बहुत डर लगा था। वह हिसाब से बुझी जे राजस्थान सनराइजर्स हैदराबाद के जो मैच भइल उसमें जॉस बटलर वो गर्दा उड़ौले, ओकरो से डर लगा था हमरा जी इंग्लैंड के जितना होता रसन इंडिया में खेल के उनके कंडीशन कुली बुझ लेता रसन, आके फिर वर्ल्ड कप में कुछ हो गई ऊँच नीच नू तो फिर मतलब बता देते नहीं बहुत भारी एकदम अनर्थ हो जाई। ओकरा बाद से मैच भइल वो भइल राउर मुंबई इंडियंस रॉयल चैलेंजर बंगलोर के बीच में। ओमें कोहली भैया बहुत बढ़िया खेल रहे हैं, फॉर्म में आगे बढ़े, बहुत बढ़िया बात बा। लेकिन बंगलोर के फैन सबसे हम कहे कि चाहे मुझे बहुत जल्दी उत्तेजित नहीं होना है और थोड़ा संभल के रहे के बा। अब बाकी हमनी के तो पूरा समर्थन हर बार के तरह ये बार भी एक एगो टीम के रही, चेन्नई सुपर किंग के महेंद्र सिंह धोनी भैया के हमनी के भगत हई सन, ठीक बा। तो बाकी फिर काल से चालू कर देम। धन्यवाद।